James Cameron, one of the greatest and fine director of all time, अपन अवतार यूनिवर्स के तीसरा भाग अवतार फायर एंड ऐश के ट्रेलर लॉन्च कर दे हे। तो जी हाँ, मैं आपके फिल्मी ब्रदर गौतम आप सबो झन के स्वागत करत हूँ आज के अवतार फायर एंड ऐश के ट्रेलर डिस्कशन वीडियो में। जेम्स कैमरून यह वो विजनरी निर्देशक है जिन ह अपन दिमाग के गढ़े हुए दुनिया पेंडोरा ला अतना अद्भुत तरीके से दिखलाए हे अवतार और अवतार the way of water में कि लगथे पेंडोरा हकीकत में है। सीजीआई और वीएफएक्स जगत के भगवान है ये दोनों मूवीज है। फिर ए बार ये अद्भुत दुनिया पेंडोरा आग और हिंसा से झुलस जही जैसना लगत है। ट्रेलर से तो लगत है ए बार जैक और नैत्री के परिवार के खिलाफ एक बेहद आक्रामक नावी जनजाति the ऐश पीपल है, जिन मन साथ देथे अवतार यूनिवर्स के the OG villain colonel के। और ट्रेलर के ये वाले शॉट से तो साफ पता चलत है ट्रेलर के फेस में the ऐश पीपल मन के लाल वाला निशान से कि दोनों साथ में हैं। और हाँ, ये जो आक्रामक नावी जनजाति है, ओकर शासक रानी सारंग के जो किरदार निभाए है, वो ह ओना चैपलिन, चार्ली चैपलिन के पोती है। बॉस, ये बार लगत है कि दोनों पार्ट अवतार के ओमन से ज़्यादा डार्क और ब्रूटल होने वाला है, और जितना ज़्यादा ब्रूटल उतना ज़्यादा मज़ा आही। डायरेक्टर जेम्स कैमरून फिल्म के नाम अवतार फायर एंड ऐश से दुनिया के वो रियलिटी ला दिखाथे, जेमा फायर, आग के प्रयोग क्रोध, घृणा और हिंसा बर करे हे, वही राख ओकर परिणाम दुख, दर्द और हानि बा, जिन बदले में अउ अधिक क्रोध और हिंसा यानी के आग ला जन्म देथे। सिंपल शब्द में बोलिहा त यह एक क्रोध, हिंसा और दुख दर्द के कभी ना खत्म होने वाला एक चक्र है। यह अवतार सीरीज के तीसरा मूवी है और अगर यह 2 बिलियन डॉलर कमाई कर ली, जो कि आराम से 2 बिलियन प्लस कलेक्शन करी, तब ये अवतार यूनिवर्स हा पहला सिनेमैटिक यूनिवर्स बनी जेकर पहला तीनों फिल्म हा 2 बिलियन डॉलर क्रॉस करने वाली फ्रेंचाइजी बन जाही। तो 19 दिसंबर के यह रिलीज होने वाला है। मैं तो बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ एकर बर। आप मन ह कतना हो, कमेंट बॉक्स में बताओ। तो चला फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम।